जम्मू दे लोक नमें इलैक्शन कराए जाने दे हामी। अवामी नुमाइंदें बगैर नेईं होआ'रदे मसले हल। पैंथर्स पार्टी दी पीएससी ते एसएसबी दे नमें सिरेआ गठन दी मांग। दौनें संस्थाएं पर बेजाबतगियां करने दा इल्जाम। भद्रवाह बनेआ सैलानियें दी पैह्ली पसंद। रिकार्ड गिनतरी च टूरिस्टें दी आमद दर्ज। रियासत च पीडीपी बीजेपी कोएलिशन सरकार डिग्गी जाने दे बाद गवर्नर राज लागू ऐ। रियासत दी विधानसभा गी भंग नेईं कीता गेआ ऐ। इस करी एमएलएज दी खरीदो फरोख्त दे कुतै इल्जाम लग्गा दे हे ते कुतै पार्टियें आसेआ नमें समीकरण बनाए जाने दियां खबरां गश्त करा'रदियां हियां। जम्मू दे लोकें दा आखना ऐ जे असैंबली गी भंग कीता जा ते नमें सिरेआ चुनाऽ कराए जान, तां जे लोक अपने नुमाइंदें गी अप्रोच करियै अपने मसले हल करान, की जे गवर्नर राज च आम शैह्री गवर्नर हुंदे कन्नै नेईं मिली सकदा। असैंबली ते दिक्खो, जद है ही नहीं कोई सरकार बनाने आह्ला, कोई लब्भा दा गै नहीं। ओह् हून बेहतर ऐ डिसाल्व करो ते दोबारा इलैक्शन कराओ। जम्मू कश्मीर असैंबली गी इ'नें सस्पैंड कीते दा, तौले शा तौले इसी डिसाल्व करना चाहिदा और गवर्नर साहब ने इत्थै जम्मू कश्मीर च इलैक्शन कराने चाहिदे न, तां कि औने आह्ली जेह्ड़ी लोकप्रिय सरकार इत्थै बनै और जेह्ड़े साढ़े जम्मू कश्मीर दे विकास दे कार्य जेह्ड़े रुके दे न, ओह् होन। गवर्नर रूल ऐ, हून मेरे ख्याल च असैंबली भंग करियै ते नमीं इलैक्शन करानी चाहिदी। जेह्ड़ी पैह्ले, जिसलै सरकार ही, उसलै फिर बी कम्म काज बड़े अच्छे चला दे हे। सरकार बननी चाहिदी ऐ। गवर्नर राज दे बिच हर बंदे दी अप्रोच नहीं होंदी ऐ कि गवर्नर साहब तक बंदा पुज्जी सकै। इस करियै भैया गौरमेंट बननी चाहिदी ऐ। भैया गौरमेंट कन्नै एह् फायदा भैया कि साढ़े जेह्ड़े नुमाइंदे ने भैया, अस उं'दे कोल जाइयै भैया अपनियां तकलीफां, दुख तकलीफां दस्सी सकने आं ते अपना कम्म करवाई सकने आं। पैंथर्स पार्टी ने पब्लिक सर्विस कमीशन ते सर्विस सिलेक्शन बोर्ड गी नमें सिरेआ तश्कील दित्ते जाने दी मंग कीती ऐ। जम्मू च इक प्रैस कांफ्रेंस च पार्टी दे चेयरमैन हर्षदेव सिंह होरें आखेआ जे गवर्नर होरें जिस चाल्ली बक्ख-बक्ख बोर्डें, कारपोरेशनें, पब्लिक सैक्टर अंडरटेकिंग्स दे चेयरमैन, वाइस चेयरमैन ते डिप्टी चेयरपर्सन्स गी ढाया ऐ, उस्सै चाल्ली ओह् पीएससी ते एसएसबी दा बी नमें सिरेआ गठन करन। उ'नें इल्जाम लाया जे इ'नें दौनें संस्थाएं च मते चिरै थमां बेजाबतगियां होआ'रदियां न। जिस तरीके कन्नै गवर्नर महोदय ने पॉलिटिकल अपॉइंटीज हे, जेह्ड़े कॉरपोरेशंस हे, बोर्ड च हे और पब्लिक सैक्टर अंडरटेकिंग्स हे, चेयरमैन लग्गे दे हे, वाइस चेयरमैन लग्गे दे हे, उ'नेंगी निष्कासित कीता ऐ, उं'दे रेजिग्नेशन लेई ले न। इस्सै तरीके कन्नै अस एह् अपील करना चाह्न्ने आं कि पब्लिक सर्विस कमीशन और सर्विस सिलेक्शन बोर्ड दा बी परतियै गठन कीता जाना चाहिदा, क्योंकि बहुत सारियां शिकायतां इं'दी कार्यप्रणाली उप्पर उट्ठियां पिछले 3.5 कुदरती नजारें कन्नै मालामाल भद्रवाह सैलानियें दे आकर्षण दा केंद्र बनी गेदा ऐ। मुल्क दे दूए हिस्सें च गर्मी दी मार पवा'रदी ऐ, पर भद्रवाह च शर-शर बगदे नाड़ू, नीरू दरेआ, चीड़ ते देआर दे बूह्टें गी छूहियै बाऊ दी सरसराहट कुसै दा बी मन मोही लैंदी ऐ। इस्सै करी इ'नें दिनें भद्रवाह च टूरिस्टें दी भीड़ दिक्खने च आवा'रदी ऐ। सैलानी कुदरती नजारें दा लुत्फ बी लै दे न, कन्नै भद्रवाह दी संस्कृति कन्नै बी रूबरू होआ'रदे न। जिन्नी बी जगह बाहर, केरल वेरल सब जगह गे आं, मतलब अपनी जगह सिक्योरिटी बी ज़्यादा अच्छी मसूस होंदी ऐ, अपने लोग, अपनी भाशा, ओह् ते है ही ऐ, बट बाहर दे लोकें आस्तै बी अच्छा ऐ, मतलब as good as any other place. Padri जाइयै अच्छा लग्गेआ, बट ओही ऐ कि जेह्ड़ी चीजां वास्तै गौरमेंट अवेयर करै करदी ऐ लोकां गी कि गंद निं पाओ, प्लास्टिक निं यूज़ करो, एह् चीजां निं, ओह् उद्धर जाइयै बड़ा लग्गेआ मिगी कि उद्धर खाइयै पीइयै बनाइयै लोकी उद्धर गै सुट्टी जंदे ऐ। प्लीज एह् सब निं करो। तकरीबन 100-100, 200-200 टूरिस्ट ऐसे सी, रोज दे होंदे सी, जेह्ड़े लोकां ने अपने घरां बिठाए, उन्हां कोई चार्ज नहीं कीता। ते एह् बड़ी यूनिक चीज, उसने लगदा कि साढ़े लोक जेह्ड़े किन्ने इमोशनल, किन्ने जज्बाती हो गेदे न टूरिस्ट नूं लेके। ते एह् जेह्ड़ी गल्ल ऐ, शायद होर किसे जगह नूं नेईं मिलेगी। जेह्ड़े टूरिस्ट नूं इत्थै मिली ऐ, ते एह् यादां ओह् लेके जाणगे, ते उस स्हाब नाल लगदा ऐ कि भद्रवाह दा जेह्ड़ा फ्यूचर ऐ, साढ़ा फ्यूचर जेह्ड़ा बड़ा ब्राइट ऐ टूरिज्म। भद्रवाह टूरिज्म अथॉरिटी दे सारे गेस्ट हाउस बगैरा बुक होई चुके दे न। इस करी टूरिस्टें दे रश दे मद्देनज़र लोकें अपने मकानें च टूरिस्टें गी पेइंग गेस्ट दे तौर पर ठर्हाना शुरू कीते दा ऐ। टूरिस्ट भद्रवाह दे लोकें दी मेहमान नवाजी दिक्खियै बड़े खुश न। भद्रवाह डेवलपमेंट अथॉरिटी दे सीईओ रजिंदर सिंह हुंदा गलाना ऐ जे इस ब'रे 15 अप्रैल थमां टूरिस्टें दा भद्रवाह औने दा सिलसिला शुरू होआ हा, जेह्ड़ा हुनै तगर जारी ऐ। मती गिनतरी च औने आह्ले टूरिस्टें गी एकोमोडेट करने गितै होम स्टे स्कीम शुरू कीती गेई ऐ। लोकल लोक न, उ'नें बड़ी मदद कीती। उ'नें अपने घरें च टूरिस्ट गी एकोमोडेट कीता, प्रॉपर फैसिलिटीज प्रोवाइड कीतियां। होटल, गेस्ट हाउस न जां होम स्टेज हियां, साढ़ी बीडीए दी प्रॉपर्टी ही जां जेह्ड़ी असें आउटसोर्स कीती, सारियां सारियां जैम पैक चला दियां हियां। ते इवन अज्ज दी डेट बिच बी अगर तुस भद्रवाह दिक्खो ते जिन्ने होटल सारे पैक चला दे, बड़ा अच्छा रिस्पांस मिलेआ असेंगी एह्दा। भद्रवाह दे लेक रिजॉर्ट व्यू, धार पद्धरी, जाई, खलानी, छतरगला ते होर थाह्रां टूरिस्टें दे आकर्षण दा केंद्र बनी गेई दियां न। डुग्गर खबरां आस्तै भद्रवाह थमां साहिर हुसैन दी रिपोर्ट। जिला कठुआ दे बनी इलाके च बिजली मैह्कमे दे जूनियर इंजीनियरें अपने इक साथी कन्नै लोकें आसेआ कीती गेई दी कथित मार कटाई दे खलाफ चीफ इंजीनियर दे दफ्तर दे सामने प्रोटेस्ट कीता। All J&K Forum of Junior Engineers आसेआ कीते गेदे प्रोटेस्ट च उ'नें आखेआ जे ओह् म्हेशा लगन ते निश्ठा कन्नै ड्यूटी करदे न, लेकिन इसदे बावजूद उं'दे कन्नै बदसलूकी कीती जंदी ऐ। प्रोटेस्ट करा'रदे जेईज ने मंग कीती ऐ जे मार कटाई करने आह्ले लोकें खलाफ कार्रवाई कीती जा। उ'नें चेतावनी दित्ती, जदूं तगर कसूरवारें खलाफ एफआईआर दर्ज नेईं कीती जाग, उं'दा प्रोटेस्ट जारी रौह्ग। इक जेई गी बनी च लोकें बन्नेआ, एक्सीडेंट होआ उं'दे घर, पर उ'नें जेई गी बन्नेआ पोल कन्नै। एह्दे च लोकें दा दिल खु'ल्ली जाना, उ'नें हर जेई गी कदें बी कोई प्रॉब्लम होई, उ'नें जेई गी सारे बंदे हरास करना शुरू करी ओड़ना। साढ़ी एह् डिमांड ऐ कि जि'नें लोकें जेई कन्नै बदतमीजी कीती ऐ, उसी हरासमेंट कीता, उ'नेंगी अरेस्ट कीता जाए। अग्गूं तुस लोकें गी सबक मिले कि इ'यां कदें बी कुसै गी हरास निं करना। अस इस गल्लै प्रोटेस्ट च बैठे दे कि जिन्ने पब्लिक ने उस जेई कन्नै मिसबिहेव कीता ऐ, एटलीस्ट उ'नेंगी अरेस्ट कीता जाए। ते नाले एडमिनिस्ट्रेशन कोला अस प्रोटेस्ट एह् करा करने आं कि जेई गी कुसै बी चीज आस्तै स्केपगोट नेईं बनाया जाए, खासकर अगर ओह् इस चीज च इन्वॉल्व नेईं ऐ। जिसले तक उ'नेंगी अरेस्ट नेईं कीता जाएगा, अस अपनी स्ट्राइक कंटिन्यू करांगे। लोकें च, खास करियै नौजवानें च नशा करने ते नशीले पदार्थें दे सेवन कन्नै होने आह्ले नुकसान दे प्रति जागृति पैदा करने आस्तै एनसीसी आसेआ इक एंटी ड्रग रैली कड्ढी गेई। एनसीसी अफसर करण सिंह हुंदा आखना ऐ जे ओह् हर म्हीने एंटी ड्रग रैली कढदे न तां जे नौजवानें गी ड्रग्स थमां होने आह्ले नुकसान दे बारे च सौह्गा रौह्ने दी कोशश लगातार जारी र'वै। 26 जून दी बी इ'नें रैली कड्ढी, फिर एह् म्हीने च कम से कम इक बार इ'यां बी रैली कढदे न तां कि लोकें दी जागरूकता र'वै कि असें नशा नेईं करना ऐ, नशा किन्नी किन्नी खराबी करदा ऐ। ते जेह्ड़ा बी इ'नेंगी मिलदा ऐ ते उसी थोह्ड़ा समझांदे न। चार पंज बंदे इ'नेंगी मिले न जिं'दे जेबै च इ'नेंगी लग्गेआ भाई सिगरट ऐ, तमाकू ऐ, जर्दा ऐ, गुटखा ऐ, उ'नेंगी समझाइयै, उ'नें कसम खलाइयै, उ'नें अपना नशा, उस सिगरट कड्ढियै ते डोगरी भाशा ते संगीत गी बढ़ावा देने गितै सीएमडी प्रोडक्शन उधमपुर आसेआ डोगरी गीतें दा वीडियो रिलीज कीता गेआ। वीडियो रिलीज समारोह च J&K Arts, Culture and Languages related additional secretary Arvinder Singh अमन मुक्ख परौह्ने हे। इस मौके पर रेडियो कश्मीर जम्मू दियां सैक्रेटरी अंजलि शर्मा होर गेस्ट ऑफ ऑनर हियां। समारोह च वीडियो सॉन्ग्स च हिस्सा लैने आह्ले कलाकार ते इसगी बनाने आह्ले निर्माता, निर्देशक, गीतकार ते गायक बी शामल होए। Bite: Sushma Rajput, in-charge CMD Productions, Ankush Gupta, singer. इद्धर सीएमडी प्रोडक्शन दा इक गाना रिलीज होए करदा डीजे आह्लेआ, जेह्ड़ा कि डोगरी की ऐ, जेह्ड़ा डोगरी साढ़े कल्चर की प्रमोट करने आस्तै नमें-नमें बच्चे आए करदे न। ते साढ़ी सीएमडी प्रोडक्शन ऐ, यानी कि चमुंडा मां दमनोत। ते हून 4 म्हीने पैह्ले ही एह् प्रोडक्शन लांच होई ही। डोगरी च बड़े हारे, प्हाड़ी धुनें च बड़े हारे प्यारे प्यारे गीत आए दे, पर एह् पैह्ला ऐसा गीत ऐ जेह्ड़ा तुसें डीजे उप्पर नच्चने उप्पर मजबूर करी ओड़ग। में इ'यै मैसेज देना चाह्न्नां कि एह् गाना जेह्ड़ा ऐ डोगरी च, असें थोह्ड़ा इसी जेह्ड़ा ऐ माडर्न स्टाइल दा कीते दा ऐ इसी गाने गी। जि'यां हून डोगरी बिच पराने गाने जेह्ड़े साढ़े भाखे गाने, ओह् बी गाने बड़े अच्छे हे, ते जेह्ड़ा एह् कीता असें, इसी थोह्ड़ा यंग जनरेशन दे अकॉर्डिंग दिक्खियै लोकें गी उस टाइप कन्नै एह् गाना बनाया असें।